सब्सक्राइब करंतु विपिन बिहारी सामल चैनल को प्रेस करंतु पाखरे थिबा बेल आइकन को जा फଳରେ प्रतिदिन अपलोड हेउथिबा आध्यात्मिक कथावस्तु को आपण माने सुनि परिबे। एपर्यंत पाप संबंध रे जेते आलोचना आमे करिसंती सबुठारु कलिजुगर आयुष्य पूर्ण होईची गोहत्यार सर्वाधिक। तार कारण अति गहन, प्रत्येक भारतीय ताहा जानिबा कथा। भारतीय संस्कृति रे 7 जण मां को जो मान्यता मिलिछि तथिमध्य गोमाता होचंती अन्यतम। शास्त्र कहिले आदो माता गुरु पत्नी ब्राह्मणी राजपत्नी का धेनु धात्री तथा पृथ्वी सप्तई मातर स्मृत। धेनु अर्थात गाई हेउची हमर मां, धनु हेउची अस्त्र, जेउ अस्त्र द्वारा शत्रु आक्रमण रु निजको सुरक्षा दे पारे ए मनीष। आ धेनु एमिति एक जीवंत अस्त्र जहाको जत्न कले इह काल परकाल भाग्य भविष्य सब सुरक्षित हो जाए। भगवान श्री कृष्ण परमात्मा होई मध्य गो सेवा करी जगत को आदर्शमय शिक्षा देइचंती। आ निजर परिचय बहन करिचंती गोपाल, गोमातार पालनकारी सेवक गोपाल। भगवान तांकर दिनचर्या और आचरण द्वारा मानव समाज को शिक्षा देले तुमे जेते बड़ लोक होई थाओ, तुमे जेते बड़ धनी ज्ञानी मानी हेई थाओ पछे गो सेवा कर। कारण गो सेवा जेहेतु मु परमात्मा हेई भगवान हेई अवतार ग्रहण करिछि, मते भी गो सेवा करिबा को पड़िछि। तेनु तुम मान को ई आदर्शमय शिक्षा देउछि, तुमे मान भी जीवन रे गो सेवा करी अनेक सुफल लाभ कर। गाई को आमर माता बोली मान्यता देइछन्ति आम संस्कृति रे। आत्मज्ञानी तत्वदर्शी ऋषि महर्षिगण कारण कोन मां तार जन्मित संतान को पालन करे, सुरक्षा दिए। गाई एमिति गोटिए जीव जहार मल मूत्र क्षीर मनुष्य रहित साधन करे, शरीर को आरोग्य रखे, पुष्टि साधन करिताय। क्षीर एवं क्षीर रूपांतरित होई तैयारी हेतिबा दही लहुणी घी सब मनुष्य समाजर मंगल करिताय। तेणु से मंगलमयी मां, मंगलमयी जननी, जन्म करिथिबा मां को छाड़ी देले छोट शिशु पई बंचिबार पोषक तत्व केवल गाई क्षीर रे ही थाए। तेणु से होची मां। गाईर गोबर रे माटी उर्वर होई थाए, गाईर क्षीर द्वारा पान करुवा मनुष्यर मस्तिष्क मध्य उर्वर होई थाए। गोबर रे जो स्थान को लिपा जाए मार्जना करा जाए से स्थान पवित्र हो जाए। सेइति पई भगवान श्री कृष्ण खाली पादरे कठौ न पिंधि गाई चरैबा को जंगल भीतर को प्रवेश करुथिले। तेनु सजन वृंद माता जशोदा दिने कहिले आरे कन्हई जंगल रे कंटा माडी कठौ पिंधि जा। कन्हई कहिले माँ जदि मोर अति प्रिय समस्त गाई बाछुरी आदि को तू कठौ पिंधई पारिबु तेबे मु कठौ पिंधिबि, किछि असुविधा नै। जशोदा माँ 9 लाख गाई बाछुरी को केमिति कठौ पिंधई पारिबे। तेनु कन्हई को आउ किछि कहि पारलनि, नीरव रहिले। तेबे सजन वृंद भारत वर्ष रे जन्म लाभ करिथिबा प्रत्येक आध्यात्मवादी मनीष घरे गो पालन करिबा उचित, नचेत कृष्णंकर कृपा पाइबा असंभव। आमे भगवान कृष्ण को सेवा करूचंती, पूजा करूचंती। भगवान कृष्ण जहार सेवा करूथिले ताकू जदि आमे सेवा देई न पारिले ते भगवान कोन आम ऊपर संतुष्ट हेबे। ए कथा को कहीं गभीर भाव रे चिंता करंती नाही बा गुरुत्व दियंती नाही। अतीत रे सब मनुष्य सुस्थ सबल रहुथिले, कारण खाद्य शस्य रे पौष्टिकता पूर्ण मात्रा रे थिला। तार कारण माटी रे फर्टिलाइजर बा पेस्टिसाइड व्यवहार करा जाउ नथिला, केवल गो मातार गोबर व्यवहार करा जाउ थिला। तेणु सेई शस्य ज्योति के अमल होउथिला हमर माटी रे, सेतिर पौष्टिकता थिला। बलद द्वारा खेत जमी चाष करा जाउथिला। तेणु लोके श्रद्धारे गो पालन करुथिले। प्रथम कथा गाई ठारू क्षीर मिलिबो, क्षीर रे रोग सहित लड़ाई करिवार जो शक्ति रही ताहा अन्य कौनसी खाद्य रे नहीं। क्षीर शरीर को बलुआ कला, गोबर माटी को बलुआ कला। पुणी चाष जमी को चाष करिया पई बाछुरी मिली गला जोटा भविष्य रे बलद होई जिवो। आम गाँ गहली रे मनीष छुआ जन्म हेले तार जेमिति 21 हुए, गृहपालित गाईर छुआ जन्म हेले बाछुरी रे मध्य आम संस्कृति रे 21 पालन करा जाए। आम परिवार रो गाई को जने सदस्य बोली मने करा जाए। बाछुरी जन्म हेले समस्ते खुशी होती। गाई थिला परिवार रो खाली सदस्य नुहे, सबुठु अति प्रिय बड़ सदस्य। आजिकाली मेसीन रे जमी को चाष कले, सार प्रयोग कले जमी रे, पैकेट क्षीर खाइले। तेनु गो सेवार गुरुत्वटा संपूर्ण भाव रे कमी गला। माटी रो उर्वरता कमिला। पैकेट क्षीर माने जो हमर केमिकल को खाई करी देह खराब हैला। केही केही गाई पालुचंती एबे भी हेले चाष पई बलद दरकार नाही बोली बाछुरी को बिक्री करी देउचंती। आ बाछुरी को अमणिष माने किणी करी नेला परे हत्या करी मांस तैयारी करी बिक्री करूचंती। तेनु हम भारतीय संस्कृति प्रति यह गोटे पदाघात।
ମାନେ ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ ପ୍ରହାର। କେହି କେହି ଗାଈକୁ ଗୁହାଳରେ ବି ବାନ୍ଧୁ ନାହାନ୍ତି, ବାହାରେ ଛାଡ଼ି ଦଉଛନ୍ତି। ଗାଈ ଠାରୁ କ୍ଷୀର ଦୁହୁଁଛନ୍ତି, ହେଲେ ତାକୁ ଖାଇବାକୁ ଦେଉନାହାନ୍ତି। ସେ ବୁଲି ବୁଲି ବାହାରେ ଖାଇବାକୁ ପାଇଲେ ପାଉଛି, ନ ପାଇଲେ ନାହିଁ। ଏପରି ଲୋକଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଗୋ ହତ୍ୟା ପାପ ଲାଗୁଛି। ଗାଈ ବୁଢୀ ହେଇଗଲା ପରେ ଖୁବ୍ ଅଳ୍ପ ଟଙ୍କାରେ ପୁଣି ବିକ୍ରି କରି ଦଉଛନ୍ତି। ଅସାଧୁ ମଣିଷ ମାନେ ସେ ଗାଈକୁ ହତ୍ୟା କରି ମଧ୍ୟ ମାଂସ ବିକ୍ରି କରୁଛନ୍ତି। ଜନ୍ମ କଲା ମା ବୁଢୀ ହେଇଗଲେ ଆମେ କଣ ତାକୁ ଘରୁ ବାହାର କରିଦେବା? ଗୋମାତା ପ୍ରତି ଯେଉଁମାନେ ଏପରି ଅନୁଚିତ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଗୋ ହତ୍ୟା ପାପ ଲାଗୁଛି। ହଜାରେ ଦେବୀ ମନ୍ଦିରରେ ପୂଜା କରି ଯେଉଁ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇ ନ ପାରିବ, ଗୋ ସେବାରେ ସେହି ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇପାରିବ। ମହାପୁରୁଷ ମାନେ କଥା କହିଛନ୍ତି। ଗୁହାଳେ ଗାଈ ବନ୍ଧା ହେଇଥିଲେ ଘରକୁ ଯେଉଁ ଆପଦ ବିପଦ ଆସେ ଗାଈ ତା ମୁଣ୍ଡକୁ ନେଇଯାଏ। ଘର ମାଲିକର ଅନିଷ୍ଟକୁ କାଟିଦିଏ, ଖଣ୍ଡନ କରିଦିଏ। ଗୋମାତାର ମହତ୍ୱକୁ ନ ବୁଝି ତାକୁ ଅନାୟାସରେ ହତ୍ୟା କରିବାରୁ କଳିଯୁଗର ଆୟୁଷ କ୍ଷୟ ହେଇଛି ବୋଲି ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ କହୁଛନ୍ତି। ତେଣୁ ହେ ସଜନ ବୃନ୍ଦ, କଳିଯୁଗର ଆୟୁଷ କେତିକି କୋଉ ପାପରେ କେତିକି କଟିଲା ବୋଲି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଆଲୋଚନା କରୁଛନ୍ତି। ତେବେ ଗୋ ହତ୍ୟାରେ ସର୍ବାଧିକ ଆୟୁଷ କଳିଯୁଗର କଟି ଯାଇଛି, 1 ଲକ୍ଷ ବର୍ଷ ହାନି ହେଇଛି। ଆଉ କେଉଁ ପାପରେ କଳିଯୁଗର ଆୟୁଷ କେତେ କ୍ଷୟ ହେଇଛି ସେ କଥା ଉଲ୍ଲେଖ କରିବାକୁ ଯାଇ ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ କହିଲେ, ଆଉ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ପାର୍ଥ ଅର୍ଜୁନକୁ କହୁଛନ୍ତି, ଦାତା ଯେଉଁ ସମୟରେ ଦାନ ଦେଉଥାଇ ଦିଅ ନାହିଁ ବୋଲି ଜଣେ ଦିଏ ଯେବେ କହି 1400 ବରଷ କଟଇ ତହିଁରେ ଅର୍ଜୁନ ଶୁଣିଣ ହେତୁ ରଖ ହୃଦୟରେ ଅର୍ଜୁନ ଶୁଣିଣ ହେତୁ ରଖ ହୃଦୟରେ ଅର୍ଜୁନ ଶୁଣିଣ ହେତୁ ରଖ ହୃଦୟରେ। बोलानंद कंद भगवान की प्रभुंकर सदीच्छा पूर्ण हो बोलानंद एक बार। तेरे सजन वृंद से कहउचंती जे कलिजुगरे दानर महत्व को तो प्राय समस्ते बुझु नांती। वर्तमान आम ओडिशा लोकंक मुहरे गोटे कथा थाए, आपण माने जानिथिबे, ए संसार रे केही दबाकू भल पांतेनी कि केही मरण को भल पांते नाही। तेबे साधु मंडली केही भल पांतु न पांतु मृत्यु आसीबाटा सुनिश्चित। मृत्यु समस्तंक जीवन रे दिने ना दिने आसीबो, मनीष निश्चित मरिबो। सेमिति मनीष दबाकू इच्छा करू बा न करू दान द्वारा जीव सुफल पाई थाए, एहा स्थिर निश्चित शास्त्र सिद्धांत। तेबे सजन वृंद धरापृष्ठ को जीव आसीछि परोपकार करिबा पई, अन्यथा मनुष्य जन्म पाइबार अन्य कोनोसी कारण नाही। त्यागवाद रे प्रतिष्ठित भारतर मनुष्य जीवन आ आध्यात्म परंपरा सृष्टिर गोटे चिरंतन सत्य हैला, जीवर मृत्यु बेले किछि नबार अधिकार तार नाही, किंतु दबार अधिकार अछि। तेणु तेणु तो दानर महत्व अछि। दान मनीष करिबा निहाती दरकार। दान केवल मनीष करि परिबो, अन्य कोनोसी पशु पक्षी करि परिबे नाही। ए महान आदर्श को जो माने बुझी सारिचंती से माने निस्व होई मध्य परोपकार करिचंती, दान धर्म करिचंती, निजर सब किछि त्याग करि दैचंती। जो माने इष्ट चेतना रे अछंती, गुरुंक वाक्य को सादरे ग्रहण करी दिनचर्या करंती, से माने अकुंठित चित्तरे दान करि दियंती। मो ठाकुर मध्य कहिथिले, कहले अकुंठित चित्ते दान करिबु कराळ दाउरु मुक्त हेबु। तबे ए कथा को जो माने बुझिचंती से माने एते निष्ठावान जे कहार कथा को से माने कान दियंती नहीं, खातिर करंती नहीं, किए कोन कहिले तांको भितर प्रतिक्रिया न था। किंतु संसार रे एमिति लोक अछंती जेउ मानक भितर दान धर्मर भावना न था। मात्र दानर महत्वटा को जदि से कान रे सुनी देले किछि स्वार्थ हासिल होबो, सुफल मिलिबो, स्वार्थ पूर्ण होय बोली हठात करी जदि से सुनी देले मन रे अकस्मात गोटे दान पई सत भावना उद्रेक होई जाय। से माने दानर वास्तव महत्व को अवश्य बुझि न थांती, तत्व भितर प्रवेश करि न थांती, हेले देखि सुनी केही केही बहादुरी नेबा पई, ख्याति अर्जन करिबा पई मध्य लालसारे पडिकरी दान करंती, अकातर रे ढाली दियंती अनेक पैसा। मात्र अन्य केही जने हठात करी जदि ताकू कहे जे कोन दरकार म अजथारे पैसा गुडाक खर्च करूछ, ए कथाटाକୁ ଶୁଣିଲା ପରେ ତା ମନ ଭିତରେ ପୁଣି ସେଇ କଥାର ପ୍ରତିକ୍ରିୟାଟି ସୃଷ୍ଟି ହୁଏ। ତେବେ ହୁଏ କ'ଣ ନା, ତାକୁ ଯଦି ଦାନ ନ ଦିଅ ବୋଲି ବୁଝେଇ ଦିଏ ପୁଣି ସେ ଦାନରୁ କ୍ଷାନ୍ତ ହେଇଯାନ୍ତି ଆଉ।
ତେଣୁ ସଜନ ବୃନ୍ଦ ଏମାନେ ସାଧାରଣ ସ୍ତରର ମଣିଷ, ଅତି ମାନସ ସ୍ତରକୁ ତାଙ୍କ ଚିନ୍ତାଧାରା ଯାଇ ନଥାଏ। ତେବେ ଦାନ ଦ୍ୱାରା ଯୋଉ କାର୍ଯ୍ୟଟା ହବା କଥା ହେଲା ନାହିଁ। ଏମାନେ ହଉଛନ୍ତି ପରବୁଦ୍ଧିଆ, ଅନ୍ୟର କଥାରେ ପ୍ରଭାବିତ ହୋଇ ଦାନ କରନ୍ତି, ପୁଣି ଅନ୍ୟର କଥାରେ ପ୍ରଭାବିତ ହୋଇ ଦାନ କରିବା ବନ୍ଦ କରି ଦିଅନ୍ତି। ଏମାନଙ୍କ ପାଖରେ ଦାନ ସମ୍ବନ୍ଧରେ ସତ୍ୟର ଧାରଣା ନଥାଏ। ବେଳେ ବେଳେ କିଛି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଅର୍ଥ ଆବଶ୍ୟକତା ନିତାନ୍ତ ଥାଏ, ସେମାନେ ବ୍ୟାକୁଳତା ହୋଇ ଅନ୍ୟର ସାହାଯ୍ୟକୁ ଲୋଡୁଥାନ୍ତି। ସାହାଯ୍ୟକାରୀ ସାହାଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରାଣରେ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇ ସାରିଥିବେ, ମଝିରେ ଜଣେ ପଶି ଆସି ଅନଧିକାର ଚର୍ଚ୍ଚା କରନ୍ତି ଏବଂ ଦାନ କର ନାହିଁ ବୋଲି ବିଭିନ୍ନ ଆଳ ଦେଖେଇ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କଥା କହି ବୁଝେଇ ଦିଅନ୍ତି। ମାନେ ତାଙ୍କୁ ଟଙ୍କା ଦିଅ ନାହିଁ ବୋଲି ଇଏ ବାରଣ କରନ୍ତି। ଏପରି ଲୋକମାନେ ହେଉଛନ୍ତି ଆତ୍ମଘାତୀ। ଦାନ ଦେଉଥିବା ଲୋକ ପାଖରେ ହିତାକାଂକ୍ଷୀର ପରିଚୟ ଦେବା ପାଇଁ ମାନେ ଭଲେଇ ହୁଅନ୍ତି, ନା ତାକୁ ଟଙ୍କା ଦିଅ ନାହିଁ ବୋଲି ବାରଣ କରନ୍ତି। ଅର୍ଥ ଦରକାର ପଡିଥିବା ଯୋଉ ଲୋକଟିର ସେ ହା ହତାଶ ହେଇଯାଏ। ସାହାଯ୍ୟ ପାଇବାକୁ ଇଚ୍ଛା କରିଥିବା ଲୋକଠାରୁ ଯେତେବେଳେ ସାହାଯ୍ୟ ନ ପାଏ, ତା ଅନ୍ତର ଭିତରେ ଯେତିକି ଅନ୍ତର୍ଦାହ ସୃଷ୍ଟି ହୁଏ, ଯେତିକି ସେ ଛଟପଟ ହୁଏ, ମାନେ ବ୍ୟାକୁଳତାରେ ଛଟପଟ ହୁଏ, ସାହାଯ୍ୟ ପାଇଲା ନାହିଁ ବୋଲି ମାନେ ତା ଭିତରେ ଗୋଟେ ଦୁଃଖ ପ୍ରକାଶ ହୁଏ। ତା ଭିତରେ ଯୋଉ ଯେତିକି ପ୍ରାଣ ଯେତିକି ମାତ୍ରାରେ ଛଟପଟ ହୁଏ, ସେ ଯେତିକି ଆନୁପାତିକ ଦୁଃଖ ପାଏ, ଏ ମନା କରିଥିବା ଲୋକଟା ଈଶ୍ୱରଙ୍କ ଦରବାରରେ ସେତିକି ପରିମାଣର ଦଣ୍ଡିତ ହୁଏ। ଆହୁରି ଏ ସମାଜରେ ଅନେକ ବିଚିତ୍ର ମଣିଷ ଅଛନ୍ତି ସଜନ ବୃନ୍ଦ। ସେମାନେ କଣ କରନ୍ତି, ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇକି ଶୁଣନ୍ତୁ। ସେ ବିଚିତ୍ର ମଣିଷ ମାନେ କଣ କରନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ଈଶ୍ୱର ଉପାସନା କରନ୍ତି ନାହିଁ କି କରାଇ ଦିଅନ୍ତି ନାହିଁ, କୌଣସି ଧର୍ମ ଅନୁଷ୍ଠାନକୁ ଦାନ କରୁଥିବା ବେଳେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ନକାରାତ୍ମକ ମନ୍ତବ୍ୟ ଦେଇ ଦାନ ନ କରିବାକୁ ସେମାନେ ବାରଣ କରନ୍ତି। ଏହା ହେଉଛି ମହାପାପ। ସଂସାରରେ ଏପରି ଲୋକ ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି, ଦାନ ରାଶିକୁ ଆତ୍ମସାତ କରି ଅୟସ ଆରାମ କରନ୍ତି, ଗାଡି ଚଢନ୍ତି, ହୋଟେଲରେ ଖାଆନ୍ତି, ବ୍ୟକ୍ତିଗତ ସ୍ୱାର୍ଥ ପୂରଣ କରନ୍ତି। ଏଇ କିଛି ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ସମାଜରେ ଯୋଉ ପରିବେଶ ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହୁଏ, ସେଥିରେ କିଛି ଲୋକ ପ୍ରଭାବିତ ହୁଅନ୍ତି। ସେଇଥିପାଇଁ ଦାନ ନ କରିବାକୁ ସେମାନେ ବାରଣ କରନ୍ତି। ତେବେ ସଜନ ବୃନ୍ଦ, ସେଇମାନଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକତା ହେଉଛି ଲଘୁ କ୍ରୀଡ଼ା ବା ଆଧ୍ୟାତ୍ମିକତା ହେଉଛି ପ୍ରହସନ। ଏଇମାନେ ଯୋଉମାନେ ଆତ୍ମସାତ କରନ୍ତି ଧନକୁ, ଦାନ ରାଶିକୁ, ଏମାନେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକତାକୁ ପ୍ରହସନ ସଜାଇ ଦିଅନ୍ତି। ଦାନ ରାଶିକୁ ଆତ୍ମସାତ କରୁଥିବା ଲୋକ ଏବଂ ଦାନ ଦେଲା ବେଳେ ବାରଣ କରୁଥିବା ଲୋକ, ଏମାନେ ଉଭୟ ପାପ ଅର୍ଜନ କରନ୍ତି। ଶାସ୍ତ୍ରରେ ଦାନର ଯେଉଁ ପୁଣ୍ୟ କଥା ରହିଛି, ତାହା ଏପରି ଖଳ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ହାସ୍ୟାସ୍ପଦର ବିଷୟବସ୍ତୁ ହେଇଯିବାରୁ ଧର୍ମ ଆଚରଣରେ ବ୍ୟତିକ୍ରମ ଘଟିଛି, ଆଉ ବିଲକ୍ଷଣ ମଧ୍ୟ ଦେଖା ଦେଇଛି। ତେବେ ଏଇଥିପାଇଁ କଳିଯୁଗର ଆୟୁଷ 4,32,000ରୁ କେତେ କଟିଗଲା। ଦାନ କରିବା ଲୋକକୁ ବାରଣ କରିବା ଦୋଷରୁ ପୃଥିବୀରେ ଯେଉଁ ପାପ ସଂଗଠିତ ହେଇଛି, ସେଥିରେ 1400 ବର୍ଷ କଳିଯୁଗର ଆୟୁଷ କ୍ଷୟ ହେଇଯାଇଛି। ଆଉ କେଉଁ ପାପରେ କେତେ ଆୟୁଷ କଟିଲା? ମହାପୁରୁଷ ଲେଖିଲେ, ବିଧବା ସ୍ତ୍ରୀ ହରନ୍ତେ ଦ୍ୱାବିଂଶ ହଜାର, ଦ୍ୱାବିଂଶ ହଜାର ତୁଟି ଯିବ ଏ ଯୁଗରୁ, ଜାଣ ବୀର ବରଆ, ଜାଣ ବୀର ବର। बोलानंद कंद भगवान की प्रभुंकर सदी इच्छा पूर्ण हे बोलानंद एक बार। तेबे सजन वृंद कहउचंती आउ को पापरु कलिजुगर आयुष कटिगला। कहले नारी पई पुरुषटीर आवश्यकता, पुरुष पई नारीटीर आवश्यकता, यह हेउची विधाता कृत। सृष्टि को गतिशील करिबा पई उभयंकर योगदान एकांत अपरिहार्य। किंतु जेतेबेले दुई जनक मध्यरु जणे समय पूर्वरु मृत्युवरण करू बा स्वाभाविक भाबरे मृत्युवरण करू, अन्य जनकु वैधव जंत्रणा भोग करिबाको पड़े। आम समाज रे विधवा हेला परे नारी को पूजनीय देवी भाबरे गणना करा जाउथला। विधवा नारी संसार चाकचक्य भोग विलास ठारू दूरे रही सबुबेले ईश्वर चिंतन रे बुड़ी रहुथिला। निजर सुख स्वाच्छंद कथा चिंता न करी अन्यर शुभ कामना से करुथिला। जगतर स्वामी ईश्वर को स्वामी विवेचना करी साधनार सूत्र धरी जीवन यापन करुथिला। ईश्वरीय शक्ति को अर्जन करी देवी साजी समाज रे से पूजार योग्य होई पारुथिला। समाज रे विधवा नारी को मार आसन दिया जाए, ताको सती बोली कहा जाए। अन्य पुरुष को से नजर दिए ना, निज स्वामी कथा
କଥା ଚିନ୍ତା କରେ ଆଉ ଜଗତ ସ୍ୱାମୀ ଭଗବାନଙ୍କ କଥା ଚିନ୍ତା କରେ। ତେଣୁ ସମାଜରେ ବିଧବା ନାରୀକୁ ସତୀପଦ ବାଚ୍ୟ ବୋଲି କୁହାଯାଉଥିଲା। ବର୍ତ୍ତମାନ କଳି ସଂସ୍କୃତିରେ ବ୍ୟତିକ୍ରମ ଦେଖାଯାଇଛି। ବିଧବା ନାରୀକୁ ଦେଖିଲେ ମା ବୋଲି ଭାବନା ରଖୁନାହାନ୍ତି, କଲ୍ୟାଣମୟୀ ଦେବୀ ବୋଲି ଭାବନା ରଖୁନାହାନ୍ତି। ଚିନ୍ତା ଚେତନା ଏତେ ନିମ୍ନଗାମୀ ହେଇଯାଇଛି ଯେ ନାରୀକୁ କେବଳ ସେ କାମନାପୂର୍ତ୍ତିର ମାଧ୍ୟମ ବୋଲି ମନେ କରୁଛନ୍ତି ଏ ସମାଜ। ନାରୀ ମଧ୍ୟ ଆଜି ଭୋଗବିଳାସକୁ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦେଇ ନିଜର ସ୍ଥିତିକୁ ଭୁଲି ଯାଉଛି। ଜଗତର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ମନୁଷ୍ୟର ଜନ୍ମ ଏକଥା ସେ ଭୁଲି ଯାଇଛି। ବୟସ ଓ ସ୍ଥାନ, ସମୟ, ପାତ୍ର, ପରିବେଶ, ପରିସ୍ଥିତି ଅନୁଯାୟୀ ସଂଯମତା ଅବଲମ୍ବନ କରି ଦିନଚର୍ଯ୍ୟା କରିବାକୁ ହୁଏ, ଏ କଥାକୁ ମଧ୍ୟ ନାରୀ ଆଜି ନିଜେ ପାଶୋରି ଯାଇଛି। ନାରୀ ହେଉଛି ନାରାୟଣୀ। ତେଣୁ ତା ପାଖରେ ଏତେ ଶକ୍ତି ସଞ୍ଚିତ ହୋଇ ରହିଛି, ସେ ନିଜକୁ ନିଜେ ଶକ୍ତିମୟୀ ସାଜି ଜଗତର କଲ୍ୟାଣ କରିପାରିବ। ନାରୀ ଆଜି କାମନା ନିଆରେ ନିଜକୁ ଆତ୍ମାହୁତି ଦେବାକୁ କୁଣ୍ଠାବୋଧ କରୁନାହିଁ। ପୁରୁଷ ମଧ୍ୟ ମାତୃଜାତିକୁ ଯେଉଁ ଭକ୍ତି ସମ୍ମାନ ଦେବା କଥା ନିୟନ୍ତ୍ରଣ ହରାଇ ମତୁଆଲା ହୋଇ ତାହା ମଧ୍ୟ ସେ କରିପାରୁନାହିଁ। ବିଧବା ନାରୀ ସହ ଅନୈତିକ ସମ୍ପର୍କ ରଖି ମାତୃହରଣ ଦୋଷରେ ଅପରାଧୀ ସାଜୁଛି। ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ଲେଖିଲେ, ବିଧବା ନାରୀକୁ ହରଣ କରିବାରୁ କଳିଯୁଗର ଆୟୁଷ 22,000 ବର୍ଷ କ୍ଷୟ ହୋଇଯାଇଛି। ଆଉ କେଉଁ ପାପକର୍ମ ଦୋଷରୁ କଳିଯୁଗର ଆୟୁଷ କ୍ଷୟ ହୋଇଛି ବୋଲି ମହାପୁରୁଷ କହୁଛନ୍ତି। ଆଉ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସେଦିନ ଅର୍ଜୁନକୁ କହିଥିଲେ, ଜୀବ ବୋଧେ 11,000 କୋଟି ଯାଏ ପାର୍ଥ ଶୁଣ କୋଟି ଯାଏ, 12,000 ନୀଚ ପୀରତିରେ କ୍ଷୟ, ନୀଚ ପୀରତିରେ କ୍ଷୟ। बोल आनंद कंद चरमनाथ की प्रभुंकर सदी इच्छा पूर्ण हो बोल आनंद एक बार। तेरे सजन वृंद कहते जे जीवबद्धरे 11,000 वर्ष आयुष कटि जाइए कलिजुगर। भारत होउची पुण्यभूमि, देवभूमि। तार आदर्श होउची जीव प्रति दयाभाव प्रदर्शन करिबा, अहिंसा परम धर्म। सकल जीवजंतु ईश्वरंकर सृष्टि, तेणु समस्तंक भितरे मौलिक भ्रातृत्व संपर्क रहिछि। पशु समाज रे खाद्य खादकर व्यवस्था रहिछि। मनीष समाज रे मध्य मनीष कोन खाइबो तार मध्य व्यवस्था रहिछि। ताकू आज मनीष पासोरी जाइछि। खाद्य खादकर नीतिटा पशु पक्षींकर सेटा होछि ईश्वर कृत। मनीष जीव हत्या करी भोजन करिवार व्यवस्था ईश्वरंकर प्रकरण रे नाही बा व्यवस्था रे नाही। जहा खाद्य पई संग्रह करिवो से चित्कार करू नथिबा दरकार। मनुष्य शरीर में नाली रक्त प्रवाहित, जो जीव देहरे नाली रक्त थिबो ताकू खाद्य रूपे मनीष ग्रहण करने निषेध करिसेंति महापुरुष माने। रक्त सहित रक्तर सामंजस्य रक्षा हेउतिले ताहा भोजन योग्य नुहे। मनुष्य शरीर को ईश्वर एमिति निर्माण करिसेंति जे शाकाहार पई केवल ता शरीरटी योग्य। मांसाहार कले सृष्टिर नियमर विरुद्ध। मांसाहार मनीष मनरे पाशविक प्रवृत्ति जात करे, विभिन्न रोग व्याधि सृष्टि करे। मांसाहार करिबा द्वारा मनरे जो राक्षस प्रकृति जात हैला सेतिरे समाजर प्रभुत्व क्षति साधन हेछि। हे सजन वृंद, जौन प्रवणता बढ़िबारु बलात्कार, अनैतिक जौन संपर्क संगठित हेछि। विभिन्न प्रकार विशृंखला ए समाज रे देखा देछि। केवल ए जो मांसाहार करिबा पाई, मांसाहार करिबा पाई जेतले इच्छा मनीष करे तेबे तेबेले तो से जीव हत्या करे ना। जीव हत्या करने पर लालसारे पड़ी से बाध्य हुए। जो देवभूमि भारतर मर्यादा हानि होती, जो नारी जाति को पूजा देवार परंपरा रही, सेठारे जीवबद्ध करी मांस भक्षण करिबारु माँ तार मातृत्व भूली मोहिनी रूप धारण करिछि। पुरुष तार कामना को चरितार्थ करने नियंत्रण हराई पाप अर्जन करिछि। एठारे गोटिए नुहे अनेक पाप संगठित होइछि। ए केवल जीव हत्या करिबारु। प्रथमतः जीव हत्या पाप, द्वितीय व्यभिचार पाप, तृतीय अवैध संपर्क गर्भधारण करिबारु भ्रूण हत्या जनित पाप, शिशु हत्या पाप। एथिरे 11,000 वर्ष कलिजुगर आयुष क्षय हो जाइछि बोली महापुरुष 64 पटल रे उल्लेख कले। मनीष निजर स्थिति हराई कामप्रवण होई नीच व्यक्ति सहित बा पात्र विचार को पासोरी रतिप्रीति करिबारु 12,000 वर्ष कलिजुगर आयुष हानि हेछि। ए कथा मध्य महापुरुष स्पष्ट भाव रे वर्णना करिछन्ति। मनीष मनीष भितर उच्च नीचर भेदभाव न रखिबा पई महापुरुष माने परामर्श दैछन्ति। शास्त्र मध्य उपदेश करिछन्ति। मनीष जाति गोटिए जाति, किंतु काम भाव को पूर्ण करिबा पई निजर विवाहित पुरुष बा नारी हेउछन्ति यथार्थ पात्र।
ତାହା ଭଗବାନଙ୍କର ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ଉପହାର। ନିଜ ବିବାହିତ ନାରୀ ଓ ପୁରୁଷକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ଯିଏ ଯେତେ ରୂପ ଗୁଣ ଧନ ମାନରେ ଅଧିକ ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ସେ ତା ପାଇଁ ଉଚ୍ଚ ନୁହେଁ, ନୀଚ ବୋଲି ପରିଗଣିତ। ଆହୁରି ଅନେକ ବିସ୍ମୟକର ବିଚିତ୍ର ଘଟଣା ଏ ସଂସାରରେ ଘଟୁଛି, ତାହା ଆପଣମାନେ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରୁ ଦେଖୁଥିବେ। ଦେହଭୋଗକୁ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ସୁଖ ମନେ କରୁଥିବା ମଣିଷ, ଯୌନ ତୃପ୍ତି ପାଇଁ ନାରୀ ପୁରୁଷ ଏବଂ ମଣିଷ ପଶୁର ପ୍ରଭେଦ, ଶିକ୍ଷକ ଛାତ୍ରୀର ପ୍ରଭେଦ, ଗୁରୁ ଶିଷ୍ୟାର ପ୍ରଭେଦ ମଧ୍ୟ ଭୁଲି ଯାଉଛନ୍ତି ଏ ସଂସାରରେ। ତେଣୁ ସଜନ ବୃନ୍ଦ, ଏଇଭଳି ଭାବରେ କଳିଯୁଗରେ ପାପ ସଂଗଠିତ ହେବାରୁ କଳିଯୁଗର ଆୟୁଷ ଗୁଡ଼ିକ କ୍ଷୟ ହୋଇଯାଇଛି। ଏପରି ପାପ ସଂଗଠିତ ହେବାରୁ 12,000 ବର୍ଷ କଳିଯୁଗରୁ କ୍ଷୁର୍ଣ୍ଣ ହୋଇ ସାରିଛି ବୋଲି ମହାପୁରୁଷ କହିଲେ। ଆଉ କଳିଯୁଗରେ କି ପାପ କର୍ମ ସମ୍ପାଦିତ ହେଉଛି ସେ କଥା ମଧ୍ୟ ମହାପୁରୁଷ କହୁଛନ୍ତି। ବାଳ ହତ୍ୟା ଦୋଷେ 7,000 କୋଟିବ, ବାଳ ହତ୍ୟା ଦୋଷେ 7,000 କୋଟିବ, ସ୍ତ୍ରୀ ହତ୍ୟାରେ 32,000 ତୁଟିବ, ସ୍ତ୍ରୀ ହତ୍ୟାରେ 32,000 ତୁଟିବ, ସ୍ତ୍ରୀ ହତ୍ୟାରେ 32,000 ତୁଟିବ। बोलानंद कंद भगवान की प्रभुंकर सदीच्छा पूर्ण ही बोलानंद एक बार, जगतर कल्याण ही बोलानंद एक बार। तेरे सजन वृंद, भगवान श्रीकृष्ण कहते हे अर्जुन, कलिजुगे मनुष्य माने धर्मकर्म सब भूली जिवे, पाप पुण्यर विचार धारा मनरे तांकर रहिबो नाही, समस्ते कामप्रवण होई पापरे प्रवृत्त हेबे, अभक्ष्य भक्षण करी तामसिक प्रवृत्ति को निज भितरे संचित करि देबारु कामप्रवण होई संयमता हराइबे। संयमता हराई जे कर्म करिवे ताहा कामर परिणति, मात्र ताको प्रेमर आख्या देबे संसार लोकमान। असंजमी नारी पुरुषर दैहिक मिलनरु जे अवांछित संतान जात हेबो ताको गोपन रे हत्या करिवे। काम और प्रेम मध्य पार्थक्य दर्शाई दैचंती नंदकिशोर बळ तांकर काव्य साहित्य रे। केडे सुंदर भाबरे से कहउचंती, पीरति स्वर्गीय कामनार कियो, काम नुहे प्रेम सरी, प्रेम काम मध्य प्रभेद विशेष स्वर्ग नरक परी, प्रेम काम मध्य प्रभेद विशेष स्वर्ग नरक परी, प्रेम काम मध्य प्रभेद विशेष स्वर्ग नरक परी। बोल भक्त वत्सल भगवान की। तेबे सजन वृंद, काम आउ प्रेम भितर केतिकी प्रभेद रहिछि ताहा नंदकिशोर बळ कहिले। कहले प्रेम आउ काबा मध्य रे आकाश पाताल फरक, स्वर्ग नरकर फरक। प्रेम हेउछि शाश्वत आउ चिरंतन, प्रेम रे स्वार्थ न थाए, काम हेउछि स्वार्थ विजड़ित। प्रेम मन आनंद जात कराए, मन को स्थिर करि दिए, जोगी बनै दिए। काम मन को चंचल कराए, अस्थिर कराई दिए। कवि राधामोहन गणनायक मध्य सुंदर पदे कहिले, कामर आवेशे विचलित जार, पराण मन पराण मन, बुझी पारे से कि चेतन कियोबा, निश्चेतन अबा निश्चेतन, केशव केशव भोजरे केशव, केशव केशव जप केशव। बोलानंद कंद भगवान की प्रभुंकर सदीच्छा पूर्ण ही बोलानंद एक बार। कामर आवेश रे विचलित प्राण होई चरित्र को आहुति देई अवांछित संतान जन्म करिवे संसार रे। आर्यभूमि भारतर ऋषि प्रवर पराशर मुनि तांको पराशर संहितारे मध्य भविष्यत कथा को सुंदर भाव रे लिखि दैचंती। कोन कहिले पराशर मुनि पराशर संहितारे, सिदंती अग्निहोत्राणि गुरु पूजा पणस्यन्ति, कुमारी च प्रसूयेत तस्मिन् कली जुगे तथा। पराशर मुनि कहिले कुमारी माने कली जुगरे संतान प्रसव करिवे, समाज भୟରେ गर्भ नष्ट करिवे, नचेत गोपन रे संतान प्रसव करी बाल हत्या दोष रे दोषी हेबे, बाल हत्या करिवे। एई बाल हत्या दोषरु कली जुगर आयुष 4,32,000 वर्षरु 7,000 वर्ष क्षय हो जाईछि। सजन वृंद,